नमस्कार जय जगन्नाथ सांग माने आपण समस्त को शुभ सकाळ। चलतु आज ब्लॉग टी आरंभ करवा। सकाळर जलखिया खाई सारिबा परे मु खराबेल रोषे बसई देइथिली। प्रथमे भात बसई देइथिली, पानी फुटीगला परे मु चाउल पकई देइथिली। भात बसई देकी मु सब पनीपरिया कटाकटी कर देइथिली। डालमा पई परिबा काटी देइथिली, भजा पई पनीपरिया सब कटाकटी कर देइथिली। सबु पनीपरिया कटाकटी कर सारिबा परे मु डालमा बसई देइथिली। डालमा बसई सारिबा परे आउ गोटे साइड रे कड़ाई रे तेल सुखला लंका पकई देइथिली। सुखला लंका हे गला परे पंचु फुटण पकई देली। पंचु फुटण हे करबा परे पियाज पकई की भजा बसई देली। भजा कर सारिबा परे एपटे भात हो जाइथिला। भात गाली देली। भात गाली सारिबा परे घरे नेकी रखिदेली। डालमा छुंक मारिदेली। डालमा छुंक कर सारिबा परे घरे नेकी रखिदे आसिली। दीदी एपटे बाड़ी साग आनिकी बछा बछी कर देइथिला। डालमा बनई सारिबा परे मु सालाड पाई कटाकटी कर देइथिली। काकुड़ी पियाज टमाटो सब कटाकटी कर देइथिली। सालाड बनई सारिबा परे मु चलिली गाई माननको खाइबा को देबा पई। गाई माननकर खाइबा समय ही जाइथिला। कुंडरे पेज तोराणी चोकड़ परिबा चोपा सब सजाड़ी की गाई माननको खाइबा को दे देली।
दीदी शाग बाछि सारिबा परे शाग भजा बसई देइथिला। दीदी शाग भाजी सारिबा परे बापा बोंको पई टिफिन बाढ़ी देइथिला। बापा टिफिन नेकी गला परे आमे भाई भौणी माने बसी पड़थिलु खाइबा पई। खरा बेले हेइथिला भात डालमा पोटल आलू भजिया शाग भजा सालाड टमाटो जह्नी चकटा आंबुल मुटिके साइड रे चकाटी देइथिली। खाई सारिबा परे मु न सोईकी घर काम लगी पड़ी कहीं दुकान खोलिबार अच्छी से मु घर झाड़ू कर देइथिली खाई सारिबा परे। सबु रूम झाड़ू कर सारिबा परे मु अगणा झाड़ू करदेली। अगणा गुहाल झाड़ू कर सारिबा परे गाई मानक आनिकी कुटा खाइबाकू देदेली। दीदी बासन माजी देइथिला। बासन माजी सारिबा परे दीदी घर को पीवा पानी नहीं जाइथिला गरारे।
घरर सबु काम सरिबा परे संध्या हो जाइतिला। मु संध्या धूप दे देइथिली। संध्या धूप दे सारिबा परे जाइकी दुकान खोली देइथिली। जदि आपण आम दुकान देखा चाहूँगी कौ दुकान मु कौन खोलिली जाइकी आपण मैंने कमेंट करंतु। निश्चिंत आम दुकान देखेबी। फ्रेंड्स आज ये जदि वीडियोटी भल लगा प्लीज़ वीडियोटी को लाइक एवं चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। संपूर्ण वीडियोटी देखि आपण मानक बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ।